अगर आप भी चाहते हैं कि तिरंगा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी का निशान दबाना ना भूलें। उगी नदी नाथ होई गईले भोर। उगी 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 नदी नाथ होई गईले भोर। पटना के घटिया लागे सोहावन मनवा हो गईले विभोर। पटना के घटिया लागे सोहावन मनवा हो गईले विभोर। उगी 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 नदी नाथ होई गईले भोर। उगी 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 है दीनानाथ होई गईले भोर। डीजे मनीष रक्सौल। जल्दी से उगी सोहनी सूरज देवा हो गईले अबे। जल्दी से उगी सोहनी सूरज देवा हो गईले अबे। चार बजल बोले चुचुहिया करे चारू ओरी सोर। चार बजल बोले चुचुहिया करे चारू ओरी सोर। उगी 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 है दीनानाथ होई गईले भोर। उगी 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 है दीनानाथ होई गईले भोर। डीजे मनीष रक्सौल। बोला बोला छठी मैया की बड़तिन तिवैया हलहैया रघिया पनिया बेच है बाटे खा। बड़तिन तिवैया हलहैया रघिया पनिया बेच है बाटे खा। संजी सने ही देवनाथ राजा दूधवे दिहले अरग। संजी सने ही देवनाथ राजा दूधवे दिहले अरग। उगी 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 आदित्य मल होई गईले भोर। उगी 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 सूरज देवा होई गईले भोर। पटना के घटिया लागे सोहावन मनवा हो गईले विभोर। पटना के घटिया लागे सोहावन मनवा हो गईले विभोर। उगी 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 आदित्य मल होई गईले भोर।